जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू और मस्त हो संगवारी हो। और वीडियो में जो भी नया आए हो भाई बहनी, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और वीडियो लाइक शेयर कर देहू संगवारी हो। मैं वीडियो बनात हूँ तेकर पासे में खेत हवे संगवारी हो, ओम ट्रैक्टर चलत हवे ओती। त ओकर आवाज आत होही, तेल मोल माफ कर देहू संगवारी हो, अउ एडजस्ट भी कर लेहू भाई। मोर यूट्यूब फैमिली मन पूछत रहे हो संगवारी हो, आप मन हा कि दीदी तोर बेबी डिलीवरी डेट कब हे करके, त आज फाइनली बता देत हूँ संगवारी हो। मैं सोनोग्राफ करवा के 2 दिन पहली का आगे हूँ, ज़्यादा नहीं इंतजार नहीं करवाऊँ। अउ मोर डिलीवरी डेट भी नज़दीक हो गए संगवारी हो। त मैं सोनोग्राफ करवाए ल गे रहे हूँ, त मोर पैर मन में हल्का हल्का सूजन रहे संगवारी हो। त मैं डर गे रहे हूँ कि मोर बच्चा में कुछ प्रॉब्लम थोड़े हे करके। त वहाँ सर से, जे सोनोग्राफ करथे बड़े सर, तेकर से पूछे हूँ संगवारी हो कि बच्चा ठीक है नहीं सर, ऐसे करके। त बोलिस हे कि बच्चा तो ठीक है, टेंशन मत ले करके। फिर भी से मोला तसल्ली नहीं होत रही संगवारी हो। आप मन ला बताए रहे हो संगवारी हो कि वो हमर फैमिली मैडम हरे करके, सबके डिलीवरी उही कराए हे करके, त उही मैडम ला दिखाए हो मोर सोनोग्राफ के रिपोर्ट ला, देख तो मैडम बच्चा सब ठीक है नहीं करके। त मैडम ह किहिस हवे, ते टेंशन मत ले रे, तोर बच्चा अच्छा है, स्वस्थ है, टेंशन ले के जरूरत नहीं है। अउ ऐसने सूजन हल्का हल्का आ जाथे, ओकर से कुछ प्रॉब्लम नहीं है करके बताइस मोला। त अच्छा लगे संगवारी हो। त चलो आप मन ला सोनोग्राफ ला दिखात हूँ अउ ओला देख के बतात हूँ कि मोर बेबी डिलीवरी डेट कब है। त आओ संगवारी हो मोर साथ। मोर बेबी डिलीवरी डेट 24 फरवरी दे हे संगवारी हो, लेकिन मोला लगथे कि मैं 14-15 फरवरी तक के हो जाहूँ, काबर कि मोर पहला बच्चा के भी डिलीवरी डेट 4 सितंबर के दे रही संगवारी हो, लेकिन ओकर से पहली हो गयो मैं हा 22 अगस्त तक के। ते हिसाब से मैं अंदाज़ा लगा के बतात हूँ कि मैं 14-15 फरवरी तक के मोर डिलीवरी हो जाही करके। आप मन ला त पता है संगवारी हो, सोनोग्राफ के हिसाब में एक हफ्ता आगे हो सकथे या एक हफ्ता पीछे भी हो सकथे। मोर में ते में सोनोग्राफ में रिपोर्ट में 24 फरवरी दे हे संगवारी हो, त देखथन कि ओकर से पहली आ सकथे या बाद में आही, त आप मन ला बताहूँ संगवारी हो। मोर न्यू बेबी आही त आप मन ला दिखाहूँ। त चल संगवारी हो, मोर माँ खाना खाए बर बुलात हे, काय सब्जी बनाए हे तेल देखथन। चलो संगवारी हो, मोर माँ काय सब्जी बनाए तेल देखथन, आ गेन तीर में। काय सब्जी बनात हस ओ? जिमी कांदा। बन गे? हाँ। अच्छा दिखा तोर सब्जी हो। हाँ। ये संगवारी हो, हमार बाबू खाना खात हे। कैसे लागल का सब्जी हा? बने लागत हे जिमी कांदा, बने खात हे जिमी कांदा। ये देखो संगवारी हो, अब्बड़ झन लइका मन आए हवे। मैं वीडियो बनात हूँ त मोरे संगे संग घूमत हवे। कैसे बनात हे, हमू मन कैमरा म आबो कहिके। ओती ल देखो न रे। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में। बाय बाय।